बंधन के दिनवा सोना बांगनवा घर भैया नयले हो। रक्षा बंधन के दिनवा सोना बांगनवा घर भैया नयले हो। बॉर्डर पछिड़ल बा लड़ैया घर भैया नयले हो। बॉर्डर पछिड़ल बा लड़ैया घर भैया नयले हो। म्यूजिक बाय ओम प्रकाश। मामी के फोनावे से मिलल बाटे हाल हो। देश के सुरक्षा करी है भारत के लाल हो। भारत के मामी के फोनावे से मिलल बाटे हाल हो। देश के सुरक्षा करी है भारत के लाल हो। राखी बहिना करे भैया के धयनवा घर भैया नयले हो। घर भैया नयले हो। बॉर्डर पछिड़ल बा लड़ैया घर भैया नयले हो। बॉर्डर पछिड़ल बा लड़ैया घर भैया नयले हो। काहेली बहन कहे ना आई भैया घरे। बेटिंग में अखिया से लोरवा खुद ढारे। काहेली बहन कहे ना आई भैया घरे। बेटिंग में अखिया से लोरवा खुद ढारे। ए माटी साहेब दीपू सोना बकलैया घर भैया नयले हो। घर भैया नयले हो। बॉर्डर पछिड़ल बा लड़ैया घर भैया नयले हो। बॉर्डर पछिड़ल बा लड़ैया घर भैया नयले हो।